सोया रउआ जल्दी से आई छठी घाटे कोसी भरे के बा। ए सोया रउआ जल्दी से आई छठी घाटे कोसी भरे के बा। प्रेम से बोलो छठी मैया की। म्यूजिक बाय डीजे उमेश शुक्रिया बाजार। डढ़ावा में पेन्ही के पियोरिया बर के बासुनी दियोरिया। डढ़ावा में पेन्ही के पियोरिया बर के बासुनी दियोरिया। बर के बासुनी दियोरिया। मोया के कृपा से दुख सारा भागी घरवा के अपना हमीली आजादी। ठेकुआ पूरी छान के बा। ठेकुआ पूरी छान के बा। ए सोया रउआ जल्दी से आई। ए सोया रउआ जल्दी से आई छठी घाटे कोसी भरे के बा। ए सोया रउआ जल्दी से आई छठी घाटे कोसी भरे के बा। प्रेम से बोलो छठी मैया की। म्यूजिक बाय डीजे उमेश शुक्रिया बाजार। छठी माई के महिमा महान हो जानेला सारा जहान हो। छठी माई के महिमा महान हो जानेला सारा जहान हो। जानेला सारा जहान हो। तीन दिन भूखले रहेले दिवैया दिलदार सुरेंद्र पड़ी राउर मैया। भोरे रघिया देवे के बा। भोरे रघिया देवे के बा। ए सोया रौरा जल्दी से आई। ए सोया रउआ जल्दी से आई छठी घाटे कोसी भरे के बा। ए सोया रउआ जल्दी से आई छठी घाटे कोसी भरे के बा। जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो टोकैला चौक।